देखियो, बचाओ ब्रदर। हमरे नाम छे मरर। आज देखियो, ज्योति महाराज के घर से निकलने 12 बरस बीत गेलिए। हे हो श्रोता समाज, आज ज्योति महाराज के द्वार पर मरर और मंजन मिल के जते देखबे कि ज्योति महाराज के अम्मा के कितना कष्ट मरर और मंजन दुनू दा रहल है। मंजन? मरर और मंजन। मंजन? हाँ। लाबा दांत मिल लिए। तो ठीक है, चलो। भोरे भोर मंजन ला के लाते काम में बैठ कर सब दांत मिल लेते। एहने सुनियो, चलू पहले पोपीपुर नगर। बाजो वाला अभी उठले है, एकरो मंजन दे दे, मोटो धोइ लेते। बाजा वाला तक नहीं सुत के उठबे के लिए। चलू पहले पोपीपुर नगर। तोरा सब? हाँ। हमे गोरे लागे छी तोरा समझे। कि हमरा संग की भेलै? चलू पहले पोपीपुर नगर, अब ओतऽ देखबै की सहै छै। पहले चलू आ। सुना। हाँ। हमे नहीं जेबो, तोरा जे नहीं छै त जा, एकर आवाज घटि जाइ छै। पहले चलो ना, आप चले ले बाजा मास्टर। नहीं हो, हम नहीं जेबो। है ना, सुना, कहावत में छै, अकेलो झूठ होइ छै। त तोरा संग हमे जाइए? हाँ, तो दू गोरे रहबै तऽ ठीक रहतै। एकर कहे के मतलब छै जे हमरा कोई मारते त दुनू गोरा में बैठ जेते त कमे न लागते। हाँ, कमे लागतै। ना ना, हम तोरा संग नहीं जेबो। हे। एगो बात जानै छ? की? ककरा कना जाइ छ? ज्योति महाराज के द्वार पर। भए गेलै, एमे कनिटा बात दहो ने। भए गेलै। की भए गेलै? हमे कहै छियै, चलू पहले ज्योति महाराज के द्वार पर। हे हो। हाँ। बुढ़िया जते खत्म छै आ जेहन हिसाबी छै, जेहन गोसाबी छै, तोरा सबसे हमरा सबसे कते के भोज खा के जिंदे छै। आइए तो सब खायल पियल है, बुढ़िया के निकालबै। हैया, हमे नहीं जेबै, छोड़ा के ले ला, भैंसरा के जाइ छै। ना ना, ओकरा शक नहीं हेतै। दू गोरा रहबै, मजबूत नहि रहबै। हमे कहै छियै, चल। जेबै त हमे की करबो ओतऽ? ओतऽ तू साँझ में खार रही हो। ई नहीं करिए जे हमरो भैंस दए दिया, हमरो भैंस चढ़बै चलि जेबै। ना ना, तोरा भैंस नहि देबऽ चढ़बै। ठीक छै, चल। देखो, बुढ़िया बड़ा खराब छै। ए, पहले पहुंचेबै ओतऽ तब ने बुढ़िया के देखबै, की करबै। हमर कहे के मतलब छै बाबू। हाँ। सबके कह देबै ने? सबके, पूरा समाज के कह देलिए है। हेलो। पूरा समाज में सबके कह देलिए है। ठीक छै, चल। एहने सुना, ई तऽ बजो मास्टर लागे छै कि आ आ हरिओम। ठीक छै, चल। हे हो। हाँ। आदि अगर सबके नहीं बोला के लाबा त अपना दुई आदमी सब बुढ़िया, ओ बुढ़िया मान जेतै। है सुना, हमें पूरा समाज के कह दिलिए है। सवेरे हम जाके पूरा समाज के कह दिलिए कि आज चलो पोपीपुर ज्योति महाराज के दरवाजा पर जाना छै। ठीक छै, चलू। हे हो। हाँ। ठीक छै, चलू। ठीक छै, रह दियौ। सुना मनर बाबा। हाँ। यदि दोनों आदमी से नहीं मानते तो सब मामा बाबू भैया के जो कह देतिया तो बुढ़िया एक बेर में मान जेती है। हमें कहै छै, सवेरे हम सबके जाके कह देलिए। जब तू कह दिया तो भोरे भोर सब नहीं दिए ते। सब आबि रहल छै, नाश्ता पानी खेते तबे ने हेतै। ए हो। अर्थवा बा कहला अर्थवा के बाबन बाबू भैया सब हमें सब अर्थुआ के बासी के कह दिलिए है। एको गो नहीं छुटलै ये एको गो नहीं छुटलै है। सबके कह देला ने भोज छियै। हाँ ठीक छै, चल। ठीक है तो चला त। ना चल, पहले तो ही चल। अत चहलिए जाहो जाहो। हे हे बाबू साहब पसंद बाबू कितना बराबर हे हे चलिए हो मेरी जय। आहा ए होने में हो समा आज बाबा जय हो बजावला हो। ए होने में पोपी शनये नागा। हे हो समाज चालिए हो भेलिए। हे हो श्रोता ये समाज भाई, हे हो चलल ये नगा ये नगा। ये बाबू सदा जाहो जाहो। हो के लिए शान लागे छै पहुँच गेलियै पोपीपुर ने। तोरा लखा नहीं है छा। ना हो, लागे छै यहाँ छै पोपीपुर नंदग्राम। ये हो पर बाबा। हाँ यहाँ द्वार छियै, एहि बगल में देखक हे धर्म के गोबर छै। ठीक कहलै, पश्चिम से पूरब में धर्म के गहबर छै। हाँ और अशोका वृक्ष के गाछ छै। एकरा कते अशोका नजर आबि गेलै। तोरा लखा है छौ यहाँ दुआर छियै। हे जिलबी के गाछ के देख के कहै छै अशोका के गाछ छियै। ना ना, यहाँ दुआर छियै। अच्छा ठीके छै, आवाज लगबै छै, देखिए कोई घर में छै कि नहि। अब एकदम छै घर से एबे करते, तू बोल भाग ने। हे गे के छी घर पर गे? हे गे गा, हे गे कोने छी घर पर गे? गे छोटकी, गे छोटकी। हे गे दा, हे गे मरर बाबा एलो दुआर पर गे। के छियै हौ? हे गे, तू चिन्है नहि छी के छियै? ओहिने चिन्ह जेबै। हम मरर छियै, मरर गे। ए बला कहिया मरलो? आब हे छोड़ी के सुनो, हे गे मरर छियै, मरलियै ने, मरर छियै मरर। पानि मे डूब कऽ मरलो? एकरा कोने से समझावे वाला? हाँ कछो मरर छियै मरर। एकरा समझावे वाला कतेक मर के गेलै। एगो मरर छियै मरर। कहिया मरलो रे? आहे रे बापा, एगो सुनै कम छी। तू ही देखे जा मरल छे मरल। एगो मरलियो ने, मरर छियै मरर। कहिया मरबो? ए लाठी देखै छी? कछो मरर छियै मरर, पोपीपुर के। पोपिया मरलो। आहे रे बापा, एगो सुनै कम छी तू की? की? हम मरर छियै मरर। बुढ़िया के देखलो बुढ़िया। पानी सुखते तब छिटबै खेत में उड़िया। एगे उड़िया ने कछो, कछो बुढ़िया जे छो बुढ़िया। बुढ़िया? हाँ। दादी हो? हाँ, दादी। हाँ, दादी कहाँ छै? तोहर नाम की छियो? हमर नाम छियै मरर, मरर। ओ मरर। हाँ। गोर लागै छियो। ए, तू गोर लागै छै कि चिट्टू काटै छी? मरर बाबा हो। हाँ। पहले बैठा। ना, हमें ना बैठबो। बैठो। अच्छा, ठीक छै, हम बैठे छियो। बोला पहले बड़की माई। पहले बैठा। ठीक है, हम बैठे छी। ए गे, तू बैठल जे छी। ए देखै छ ना बिल दे। हमें ना बैठबो, हट। अबरी बैठो। हमें ना बैठबो। अबरी बैठो ने। तो ठीक है, तू कुर्सी नहीं खींचिया, हम बैठे छियो। ए ए, ए ए गे, मारबी तू? हाँ, हमें ना बैठबो तो बोला पहले बड़की माई। अबरी ना बैठो। ना, हमें ना बैठबो। दादी से काम छो। हाँ, दादीए से काम छो। ठीक है छै, बैठो। हाँ, बोला बोला। आ, आ, जल्दी से आई है न बाकी माय। बैठो ने हो। हम बैठे छो, तू पहले बोला के लागे। ठीक है, बोला। सिंहारा बरमा के आई है। जल्दी से अब है बरकी के माँ। अपनो भी है पर माता के तोरे जरूरी नहीं माँ। किया के मैया जल्दी आइए के सलखी लागे नजदी कनगेरा। जल्दी से अभी है न माता। अपन तू वरिया अभी है। आई है मैया हमारो नजदी कन्हे। अब है मैया के अपनो दुआ नहीं। आइए मैया के या। मैया गे मैया गे। अइहे मैया गे आपन दुआर नहेरा, अइहे मामा हे गे आपन दुआर नहेरा। ये मैया हमरो नजदीक रहेमा, ये मामा गे हमरो नजदीक रहेमा। दादी के, दादी के। की कहै छै गे छौरी? गोर लागै छियै तोरी दादी के। ए गे छौरी हे, आबै ने दे, आबै ने दे तू। ए गे जाओ सकैया। ए गे से की भेलै गे? एके दादी कुहरै छै, मोन खराब छौ जे? नुनू बड़ मोन खराब यऽ भोरे से, भोरे भोर कथी लय अइलह? एगे की कहै छै रे? हो बा, कहिया मोन खराब भेलौ गे? 3-4 दिन से मोन खराब छै, कोई गोली देना नहि छै। कहीं करोना तले भए गेलौ? कोरिया तोरे करू ना हेतौ। कहलियै हे हे फसल छिकतौ गे? कथी हे या कंचा संजय बाबू कोन जोग में फसल छियौ? फसल छी ओकरे करा? हाँ, संजय बाबू को से फसल छियौ। संजय बस फसल छी गे? अरे चौना। बक ओतऽ की करे छी? बाघ तगै छियै ना, घुमै फिरै फुलै छी। दादी के। हाँ। जाओ सकैया। एगे बड़की माय। हाँ। बुद्धे बाबू के ला कही हेतै। हे रे छोरा, एखन शिवबुआ लग छियौ। जाओ सकैया के। बुढ़िया लगे। आहो जाओ, ए आगे बुढ़वा जा रहल छौ भोरे भोर रोड पर। आज दिन चालले नहीं मार रे निया, अपनो लाए। बुढ़िया गन चला लइए ने। आजू दिन चला लई नहीं मरनिया, अपन दुआर जइने। हलिया लगे बुढ़िया के ने। हे गे, चाय पिए लागली गे? आबै छौ पता, चाय पियै छियौ। हे गे बुढ़